एक बीता ऊंच कहीं दू बीता खाल रे बिया नेपाल के छौरी हिमाल रे गोरे गोरे टंगड़ी उघार रखले बा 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 अपना ढोड़िया पथौड़ी महाकाल लिखले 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 बा महाकाल लिखले बा महाकाल लिखले बा अपना ढोड़िया पथौड़ी महाकाल लिखले बा ना जाने कौन चलत बारे फैशन ऊपर से खुला देखावो न ऐसन ऊपर से खुला देखावो न ऐसन ना जाने कौन चलत बारे फैशन ऊपर से खुला देखावो न ऐसन देखे के जवानी तोहर मुंड गरम बा बा अपना ढोड़िया पथौड़ी महाकाल लिखले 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 बा महाकाल लिखले बा अपना ढोड़िया पथौड़ी महाकाल लिखले बा राइटर रविंदर के मनलू न मतिया मदन के संगे तू कैलू गलतिया मदन के संगे तू कैलू गलतिया विक्रम में दर्दी के मनलू न मतिया मदन के संगे तू कैलू गलतिया कृष्ण ने दर्द तोहे पाछ लागल बा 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 अपना ढोड़िया पथौड़ी महाकाल लिखले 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 बा एक बीता ऊंच कहीं दू बीता खाल रे बिया नेपाल के छौरी हिमाल रे बिया नेपाल के छौरी हिमाल रे एक बीता ऊंच कहीं दू बीता खाल रे बिया नेपाल के छौरी हिमाल रे गोरे गोरे टंगड़ी उघार रखले बा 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 अपना ढोड़िया पथौड़ी महाकाल लिखले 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 बा श्वेता डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया।